हेलो, जय हिंद सर। Yes sir. क्या सर? सर, अभी तो मेरी छुट्टी बची हुई है, 20 दिन की छुट्टी बची हुई जी अभी तो मेरी। इमरजेंसी होगी सर। क्या हुआ सर? लड़ाई होगी? अच्छा, आज ही आना पड़ेगा? ठीक है सर, मैं अभी रेडी होके अभी निकल रहा हूँ। ठीक है सर, जय हिंद सर। सुणै है? सुणै है के? हाँ जी, के कहो थे? के करे है? कुछ ना करती, आलू के परांठे बनाऊं थी, आप तो न्यू कहो थे, मेरे ते आलू के परांठे बना दे। आलू के पराठे तो ठीक है, तू एक काम कर दे, मेरे कपड़े धुरे हैं ना सारे? हाँ, कपड़े तो धुरे हैं, फिर कित जाओगे? बैग पैक कर दे तू मेरा जल्दी। बैग पैक कर दे? हाँ। क्या है? म्हारे साहब का फोन आ गया। हाँ। न्यू कह न्यू लड़ाई छिड़गी उड़ै यार, इब आणा जरूरी है, आज लिकड़ना पड़ेगा मन्नै। फिर आपने तो इब छुट्टी ले रखी थी। छुट्टी ले रखी थी, के करे? छुट्टियां तो जरूरी है देश। या तो बात ठीक है। म्हारे बरग्यां की वजह तै थम सेफ बैठे हो आड़ै। ना, वा तो बात ठीक है, फिर भी मैं तो न्यू सोचूं थी, इब नई नई शादी थी, किते घूमण फिरण चाल पड़ते। मैं तेरी बात सारी समझूं हूँ, पर सारे फर्जां आगे देश का फर्ज सबतै पहले है। ना, वा तो बात ठीक है। चलो ठीक है, मैं आपका सारा सामान सुमून पैक कर दूं और आप ही चले जियो, ठीक है? ना ठीक है, तू कर दे रेडी, और इतने मैं भी नहा धो ल्यूं इतने, मैं फिर पहले रोटी खा लो, बना दिए सैं। चल कोई ना, घाल ले ते फिर पाछै नहा लूंगा तो। ठीक है। ठीक। माँ। हाँ बेटी। आ गई तू? आ गई। कित जा रही थी? चली गई थी पड़ोस में। अच्छा, बता के भी ना गई, वो तेरा बेटा माँ माँ करता रहा। के होया एकदम? कुछ ना, उसका फोन आ गया और न्यू कह था उड़ै बॉर्डर पे युद्ध छिड़ गया और उड़ै जाणा पड़ेगा। इब 10 दिन तो आए ना होए हैं, इसा तावळा क्यूकर चाल पड़या? मैं कहूँ थी, मखा आपने तो छुट्टी ले राखी थी, न्यू बता दो, आप नाट तो सको थे, तो न्यू बोल्या ना, देश की तो भाई बात, जाणा पड़ेगा, न्यू तो नाट दूं ना, तो माँ मैं तो राजी ना थी, न्यू बता दो। बेटी, वो तो राजी होके खंदाणा पड़ेगा। हाँ, तू नाराज हो जाएगी, वो तो जब भी जागा, वो तो देख, मुश्किल तै नौकरी मिलणा है इस टाइम में, मिलणा है ना। वा तो बात माँ ठीक सै। दुनिया मारी मारी हांडै है, उन्नै नौकरी मिल रही है, करण दे बेटी यार, इसी जगह क्यों नाटै है, राजी होके खंदा तू। ना माँ, ठीक सै, जो सामान सुमान घालणा है तू घाल दे, फिर भी घर तै माँ माणस न्यू जावै सै, दुख तो आवै है ना। फिर तू घाल दे वो सामान जो घालणा है। पर माँ, मैं जाऊंगी तो मेरा फिर भी जी राजी हुआ ना रहेगा बेटी, है। छोरा जा तो काली तो माँ नै भी आवै है। माँ, फिर भी तन्नै फिर भी बेरा है, माँ की तो ममता न्यारी हो, माँ नै तो सारा बेरा हो, क्यूकर के घालणा सै, तो माँ तू घाल दे, मन माने मेरे दिमाग तै किमे लिकड़ जा, और तू तो फिर भी याद करे सब किमे घाल दे, ठीक सै ना? राजी होके खंदाइए, इसका न्यू कह जा अर जीत के आइए। ठीक सै। हैं, न्यू नाराजी में कुछ ना धरया है। चल, मैं चाय बना दे। वो तो तेरी मर्जी है, मेरे या चिंता भी बाढ़ दी तन्नै। माँ, चिंता तो के बाढ़ दी? और बाळक जा है, ई माँ नै तो करड़ा दिल करणा ही पड़ै है, न्यून तो तू भूंडा करे, न्यून तो मैं करूँ, फिर वो तो राजी होके ना जा। पर माँ, मेरे तो के वा बात है, मन्नै ना बेरा, देख ले, मन्नै ना। जागा बेबे, बेटी नै जाण दे। अपणे सामान सुमून घाल दे, मैं एक चाय बना लो, चाय पी के घाल दे जो तन्नै घालणा सै। अच्छा, बना लिया तो मैं बैठी हूँ इतने, फिर मैं घाल दूँ। बात ना माँ, मैं तो नहीं। उड़ै धर दिया के बैग बाग में घाल दूंगी सारा सौदा। ठीक सै। राजी होके खंदाइए, घणा मुंह मत बनाइए, कदे उड़ै मुंह बना के बैठ जा रसोई में जाके। हाय माँ, मेरे के बस की बात है, मुंह तो बनाया जागा, मैं कोशिश कर लूंगी, ठीक है, फिर भी माँ दुख तो देखो वैसे, ठीक है। ठीक सै बेटी, चाय बना लिया, चाय पी के घाल लूंगी का सामान। ठीक सै। आए दर्शन है। हाँ बे शीला। राम राम बेबे। राम राम बे, आजा बैठ जा। आए। आज क्यूकर आण पहुंची? के आण पहुंची? मैं तो न्यू आई सूं। एक बात बता, के बतला रही थी तू बहू गेल्या? के बतला रही थी बेबे, छोरा फौज में लाग रहा सै, अगले बुलावें जिब जागा। वो तो मन्ने भी बेरा फौज में लाग रहा सै, इनका बाप भी लाग रहा था, वो उड़ै शहीद होया बाप। ये छोरा कोए घर का धंधा कोन्या कर ले। आए, ये शहीद हो जा तो नाम रोशन होवै सै, वो शहीद हो जा है। कितना कालजा पाटै सै बैरण, तू कल तो ब्याह थी छोरे नै, आज तू खंदाण लाग रही है, टाल करवा दे नै। तू न्यू बता, कल नै न्यू घरां हार्ट अटैक हो मर जा है, उनका कितना नाम रोशन हो सै बेबे? ए बहन, इसी बात ना कह्या कर। और के कहूँ, तू घणी अच्छी सुथरी कहण आई मन्नै। नू कहण आई हूँ, तू कितना दो भैंस बांध लेगी, दूध ला देगी, दूध ये का जब बीर मर्द कमा खा लेंगे, और तू टाल करवा दे फौज की। देश की सेवा का मौका किसे किसे नै मिल्या करै शीला, मेरे बेटे नै मिल रहा है अर तू जा है। मैं तो न्यू कहूँ बेटा जीत कै आइए अर माँ का नाम रोशन करिए। बात सुन, तेरी बात तो सही सै, इनका बाप भी उड़ै शहीद होया था, तन्नै भी यो छोरा ब्याह है, जरूरी था ब्याहना। अच्छी तरह की लुगाई सै, देखे बहू की नामोसी हो जाएगी, थोड़ी उम्र की बहू है, हैं, अपने नै संभालेगा, देखेगा, भालेगा। आई गर्व वाली, मन्नै गर्व सै मेरे बेटे पे। मेरा बेटा जा, मैं राजी हूँ, अर मेरा आदमी मरया तो उका नाम रोशन होया। सारे कीड़े मकोड़े में नाम कोन्या उका, सारे देश में नाम सै उका। अर तू न्यू करे, अपणे घरां चली जा, मेरा जागा तो मैं राजी हूँ, अर मेरी बहू नै मैं समझा लूंगी, आप अपणे नै आप बसा लूंगी। अर आगे और किसी आगे मत करिए। बात तो मैं तो फायदे की कहूँ थी। ना, मन्नै फायदा कोन्या देखणा, अपणा घर बसाणा, मन्नै तो अपणी बहू गेल्या। बसाणा आई, बसाण आली। अपणा संभाल लूंगी मैं आप। ये दुनिया के, मैं तो न्यू कहूँ, वो शहीद होया, मैं तो राजी हुई, सारे का नाम रोशन हो गया म्हारा। आए, फिर उस आत्मा तै म्हारा दुख नहीं होया? आप अपणे नै मार कै राजी, अपणे छोरे नै। मैं न्यू थोड़ी कहूँ, तम मार कै राजी सो, आड़ै कर खा ले, तू तो वो घमंड में चढ़ गई। और दुनिया के लाल जा रहे हैं, तो मन म्हारा चल्या जागा, कोई वो है? ए बेबे, तू तो घणी ऊपर नै बोल गई। ऊपर क्यूकर बोल गई? धरती मूधी मारण हो रही सै, के तेरा छोरा लाग गया फौज में? दुनिया एक बात है, सेवा करण तो ये पैदा करते होगे। पैदा तो करां सै, सब करां गाल में। अब तेरा छोरा न्यारा लाग रहा सै। जरूरी है ना डांगर चराणे मेरे नै? मैं, हम तो डांगर चरवा लेंगे अपने आप। ठीक है, तू अपणे नै खंदा दे। जा तू, मेरा आगे मना, आंखां ना मेरै भरिए के मैं, चल। और बता दिए म्हारा, ओ, कदे आंखां का मत दिए म्हारै, चल। सही कहवै, वो तो शीला काकी, या तो बात ठीक कहवै है। न्यू बता, काल तो मेरा ब्याह होया है, जे परवीन कै किमे हो गया, अर तो मैं क्यूकर जिंदगी काटूंगी? मैं तो इब कती नहीं जाण द्यूं, चाहे मन्नै किमे करणा पड़ो, चाहे मन्नै घरां जाके बैठणा पड़ो, पर मैं तो इब ना परवीन नै कती नहीं जाण द्यूं। इब्बे जाके कहूँ सूं। आप तैयार भी हो लिए? और कितनी आण हो ली? रहण दो ना, मत जाओ ना प्लीज। तू बावली है के? मेरा ना दिल बहुत डरै सै। ठीक है, आपनै बेरा ना, बाबू भी शहीद होया था, आपको कुछ हो गया तो न्यू बताओ। फौजी की बहू हो कै भी तू इतनी बोदी बात करै के? डर तो लागै है, न्यू बता दो। अरे डरया ना करते बावली, एक बात बता, हम ना जाएंगे तो और कौन जाओगा, तू बता। आपको कुछ होगा तो मैं क्यूकर रहूंगी, न्यू बताओ। बावली, तू इतनी बोदी बात ना करया करते। फिर मेरी नहीं मान सकते, न्यू बताओ, अपणे धोरै के रुपया की कमी है, किमे और काम कर लो, कम तै कम मेरे धोरै तो रहोगे। आपनै बेरा ना कितनी लड़ाई होण लाग रही सै, ठीक है, कितने शहीद होण लाग रहे हैं। तो शहीद होंगे, वे भी तो किसी के बेटे होंगे ना। मेरे बेटे तो हैं। फिर जाए बिना काम चालै कोन्या, ठीक है? जिनके बेटे चले जाएं, जिनके पति चले जाएं, उनके दिल पे के बीतता है, ठीक सै। तू फिर इसी बात क्यों करै है? मैं शहीद हो गया हूँ, हम जीत कै आवांगे, इसी बात क्यों करै तू? फिर भी देख लो, आप मेरे तै ऊपर तो होकर मत जाइयो, देख लो ना, मैं अपणे घरां बैठ जाऊंगी, मैं आड़ै के करूंगी फिर, न्यू बताओ। देख, कुछ भी हो, देख, चाहे कितना भी कुछ भी कर ले, मैं टाल नहीं कर सकता तो नहीं कर सकता। मन्नै जाणा जरूरी है तो जरूरी है। मेरे तै ऊपर होगी नौकरी? मन्नै देश जरूरी है। अच्छा, मैं जरूरी कोन्या? परिवार मेरे तै बाद में है। फिर आप शादी क्यों करो थे, न्यू बता दो। जब आपने देश ते कुर्बान होना था, शहीद होना था, तो ब्याह क्यों करो थे, न्यू बताओ। अरे फिर मन्नै कुर्बान होण की कद कह दी? हम जीत कै आवांगे, तू इसी माला क्यों रटण लाग रही है? तू शहीद शहीद हो है। बस मेरा जी पे डरण लाग रहा यार, के बेरा कुछ अच्छा ना, फिर पाछे हाथ पल्ले के रहेगा, न्यू बता दो। पाछे के रहेगा, पाछे रोणा रह जाएगा। और आप समझते कोनी बात नै, मेरा दुख नहीं देख्या जाता आप तै, मेरा कुछ हो जा, आप पे के बीतेगी, तो न्यू डर मन्ने लगा, आपको कुछ हो गया तो मैं क्या करूंगी? मेरी बात इतनी भी नहीं समझण की कोशिश करते, बस अपनी जिद पड़ रहे हो, देश, देश, देश। देश ते और नहीं बैठेंगे, वे बचा लेंगे, आपका जाना के जरूरी है? हाँ, मेरा देश ते जाणा जरूरी है, ठीक है। मन्ने शपथ ले रखी है, ठीक है, अब जब तक जीऊंगा देश की सेवा करूंगा। ठीक है, आप देश की सेवा कर लियो, मेरी तो देखी जागी, ठीक है ना। आपने मैं रोता छोड़ के जा री हूँ ना, आपकी देश जरूरी है, मैं कोनी, तो चले जाओ आप, ठीक है ना। देख, मन्ने बहुत देर हो ली समझाते ने, ठीक है, मेरे ते इसते ज्यादा तेरे ते समझाई नहीं जाओगी, ठीक है। और मैं यो चाल्या, मन्ने ड्यूटी पे जाणा जरूरी है तो जरूरी है। रुक जाओ ना, फिर सोच लो, ठीक है, फिर मन्ने सोच लिया, बहुत सोच लिया मैंने, ठीक है। मेरे बारे में इतनी भी ना सोचते ना। मैं परिवार के बारे में खूब सोचूं हूँ, ठीक है, थारे खातर मैं उड़े पड़्या हूँ, ठीक है। फिर अम्मी न्यू कहण लाग रहे, आड़े रह जाओ। ना, ये फिलहाल नहीं रह सकता मैं, मन्ने जाणा बहुत जरूरी है और जल्दी आऊंगा मैं, ठीक है। ठीक है, माँ का अपणा ध्यान रखिए, ठीक है, मैं जाऊँ। ठीक है, आपने जाणा हो जाओ। माँ। हाँ बेटा, चल पड़्या? चालूं। चल, राजी होकर जाइए। ना, खूब राजी होकर जाऊं माँ। और दूध मतलब जाका आइए, जीत का आइए। ना माँ, बस तेरा आशीर्वाद है तो सब कुछ पार करके आऊंगा। जा तावळा आ ना, फिर मेरा काळजा ढीला हो जाएगा। जा बेटा। ठीक है माँ, अपणा ध्यान रखिए और उसका भी ध्यान रखिए। वा भी करी है इब राजी ही, तेरे धोरे के कही होता बेरा ना, मन्ने तो हूँ राजी कर रखी है, हम कट्ठी रवांगे दोनों। ना ठीक सै, घणी चिंता ना करियो, मैं फोन करता रहूंगा। फोन करता रहिए, करे उन्हें बंद करे रखा, हमने सान रोज बात ना करे। ना, ना, रोज थारे धोरे फोन कर लूंगा मैं, टाइम लगते ही, ठीक है? जीत का आइए, जा। चल ठीक है तो माँ। हाँ, अच्छा। ठीक सै माँ। अच्छा बेटा, जा। खेत में जा सूं, वो छोरा तो कुछ करण का ना। माँ। हाँ। फिर ठा री किसी तू या? खेत में। धर दे ना, धर, बैठ जा तू। नी ना, बैठ जा तू, धर दे। मन्ने जाण दे। तू धर दे ना, बात बताऊंगा तने के मैं, धर दे ना। के बताओगा? वो के कहती मोहन का, वो लाए, चुगली लाए। बैठ जा पहले तू, बाद में बताऊंगा। हाँ, तो मेरा खुशी करवा दे और खेत के काम रुक जाएंगे। और तुम तो खेत को हो जाएगा, होगा तो। तू न्यू बता, तू न्यू कहती मैं चुगली लाई उनकी, वो फौजी घरां बैठ जाएगा। अरे मन्ने तो इतनी भूंडी अकल आई थी, न्यू कही थी, अगर कोई जरूरत ना जाण दिए वो, उसकी माँ ताई, उसकी माँ फिर तन्ने बेरा ना घणी खप्पर भरणी है। मेरा जी जळा है, मैं तो देखो मेरी तो नौकरी ना लागी और वो ड्यूटी करका होगा। मेरा के थोड़ा कौन फोकस है, हैं? मेरा कसर घल रही है। मतलब आया अगला घर ये बात मैं न्यू हो रहा सा, और उसकी माँ तो ही बथेरी कही थी। ये मैंने देखा तो ज्यादा बैग टांगे ड्यूटी पे। भाई, जब कह्या कर ना, उसकी माँ फौजी की पत्नी है और वो फौजी का बेटा शेर है, समझ्या? तू भी इस चीज तै कुछ सीख ले ले। अब तू भी किमे कमाण धमाण लाग जाएगा, तो मैं भी न्यू कह दूं कि सब भाग गया, मेरा भी शेर सै, हैं? उनके छोरे नौकरी थ्यागी, मेरा के थोड़ा लहू जळा है। तू रात न्यू कहती, मन्ने उन्हें चुगली ला दी, उन्हें नू कर दिया, उन्हें नू कर दिया, वो तो कुछ करना है। चुगली तो भतेरी लाई थी, फिर उसकी माँ तो ऊपर ना आण दी ना बात। नू बोली, बोल्या, हाँ, बोल्या, तन्ने हट जा, बोल्या, किसे किसे नसीब आले ने थ्यावै है फौज की नौकरी। और मेरे बेटे ने गर्व है मन्ने, मेरा शेर जाम्या। नू बोली उसकी माँ। थी, वाह, किस्मत आला ने मिले ना फौजी नौकरी। ठीक है, ये म्हारी किस्मत में कोनी है नौकरी। या बात तो भाई ठीक सै। फिर के करें बेटा, नू क्या करें, अगर जब वो हो जाओ ना, नौकरी ना थ्यावै, तो दूसरे की देख के जलन हो जाया करे। या तो ठीक है, तो चल ठीक है, मैं चला जा करे, तू अपना घर का काम कर ले, खा के जाई कस्सी, मैं करावा खेत का काम पे, ठीक है? फूक ले भाई। ठीक है। हमारा तक या कस्सी भी खुंडी होगी, लुआ के लेनी पड़ेगी अभी। माथा ठणक गया, लुआ लिया, लुहार के कह। ठीक है। है ना, रेती रेती लुआ ले जी, उड़बा क्यों कमा ले, दमा लेगा, हम तो पड़े खुड्डा में। और भाई, भगवान मानता न्यू कहें, या सीक उल्टी लाई, हमने लाने तो ना चाहिए थी। के था ये मेरा, मन्ने उल्टी उसकी माँ से खाई, कुछ नहीं खाया। क्या करें, पूती अनपूती की चाली, खसम पूत कोसाण। मन्ने तो अपने छोरे खसम कोसाया, उसने तो खंदा दिया अपना शेर। माँ, ए माँ। हाँ बेटी। दे, मैं तन्ने कहूँ थी, तन्ने मेरी एक भी ना मानी। देखिए, बॉर्डर पे जो लड़ाई हो रही थी ना, नरेश शहीद हो गया माँ, और परवीन भी जा रहा है, मेरा जी घबरावे सै। अच्छा, इसी भुंडी मतना कहवे, मेरा भी फिर जी दुखी हो जाएगा। माँ, मैं कह दूं तो कदी भी ना मानी मेरी। ना, इसी भुंडी मतना कहवे बेटी। माँ, मेरा कदी जी घबरावै, कदी उसके भी किमे हो गया हो, न्यू बता दे। के बेरा पाटै है, मैं उस दिन तो मन्नै भी करड़ी छाती कर ली, बता के करूँ इबे। ना बेटी, इसे भुंडा मुंह मत करे, देखांगे, ले राम के नाम लेवां हां। माँ, मैं फोन मिलाऊं सूं। फोन मिला के देख, बात कर तावली ही। ए मारू। माँ, फोन तो बंद आवै, बंद आवै माँ फोन। फोन बंद आवै है? हाँ। के करां फिर? मन्नै इतना कलेश तारया, तमने मेरी एक भी कोना सुनी, एक भी। ए बेटी, ए बेटी, मतना करे इसा मुंह, मेरा भी जी दुखी हो रहा, मतना करे, मतना करे इसा जी दुखी। के करूं? बता, के करूं? कदे इससे के मुंह की कहणी बण जा। ये बेरा पट्या ना, छोरे गैल के हो रही है, परवीन गैल या। ए बेरा ना, ए के हुई? माँ। मीनाक्षी, यो। नमस्ते। नमस्ते। आप आ गए? हाँ, आ गया। आप आ गए। मेरे तो उड़ै न्यू कह नरेश शहीद हो गए। फिर हो गए, कुछ होए हैं, वो बस वो दूसरी उसमें, दूसरी जगह पे थे वे। हाँ। अर तो उड़ै मतलब घणे, मतलब कुछ बच गए और कुछ शहीद हो गए उड़ै। हाँ, कुछ। न्यू कहते उड़ै बॉर्डर पे था, 40 आदमी शहीद हो गए, उनमें तो आप बच गए हैं। हाँ, मेरे भी कई दोस्त थे उनमें। आप जीत आए। न्यू कह था बेटा फोन करूंगा, तड़के की फोन घुमाण लाग रही है। माँ, उड़ै रेंज कोनी रहती। मैं तो सोची शहीद हो गया, मेरा जी इतना घबरा रहा था। ये भी है, मेरे धोरै में भी रोया, आधी रात भी रोई है। बावली बात ना करे, हम जीत के आए हैं। चलो, बहुत बढ़िया बात है। देश खातर जीत के आए हैं माँ हम। फिर मन्नै गलत कही थी बेटी? आप सही कहो, और कोई शहीद होके नहीं आता, कोई देश के लिए जो इतने आदमी बैठे हैं, सब मर के नहीं आते, कुछ जीत के भी हमने या भी उम्मीद मन में राखनी चाहिए। और चाहिए क्यों ना? कोई मरे कोनी गा, कुछ आतंकवादी नै मारकर हमारे देश की रक्षा भी करेंगे। कुछ पाण खातर कुछ खोणा भी पड़े है। इब हमारे कुछ भाई शहीद भी होए हैं, ठीक है? ना, सही बात है। देश खातर मरणा भी पड़े है और झुकणा भी पड़े है। और जे हर पत्नी न्यू सोचण लाग जा तो देश की रक्षा कोई भी नहीं करेगा। ए बेटी, शांति राखी, शांति का फल मीठा हो है। ना माँ, ठीक है जी, आप देश की रक्षा करो और मैं आपके साथ हूँ, और आज के बाद इतना ही मन माड़ा नहीं करूंगी। मैं एक फौजी की बहू हूँ, ठीक है? फिर सही। करड़ा जी कर कर रहूंगी माँ मैं। फिर सब बस ये होया करे बेटी, जीत के भी आया करे, मन्नै कही नहीं बेटा जीत के आओगा। ना माँ, ठीक है, वो तो ना वा काकी उस दिन बात नहीं करे थी शीला, अक वो सुसरा भी चला गया था, मैं न्यू डर गई, कदे परवीन के भी किमे ना हो जा माँ, जी घबरा गया था मेरा। फिर सब किमे किस्मत का है ना। ना माँ, ठीक बात। देश में शहीद होया था तेरा सुसरा, न्यू कोन्या होया कि कीड़े मकोड़े की तरियां मरया था। ना। आज भी मेरे पापा का नाम है। सारे के। ठीक है। ना, मैं सब कुछ समझ गई और आगे तै ना मन माड़ा नहीं करूं और ना आपने जाण तै रोकूं, चाहे आप कै भी दिन में जाओगे, मैं राजी खुशी आपने खंदाऊंगी, ठीक है? हाँ, ये होया ना बेटी, कति घर में सुख शांति है, न्यू हंस बोल कर रहा करो ना बेटी। ठीक है माँ। ठीक है माँ। तो आप न्यू करो, मिठाई के डब्बे ले आओ, आप जीत के आए हो माँ, मिठाई खवा दो सबने। सबने। मिठाई भी खुआऊंगा माँ, आज तू अपने हाथ का हलवा बना ले बढ़िया। हाँ, बढ़िया हलवा बना के खुआऊंगी दोनों बालकां ने। ठीक है। ठीक सै ना बेटा? ठीक है। ठीक सै बेटा, मैं चली। बना ले माँ तू भी इतने। लो, मैं खीर बना दूं। बना लिए, देखी, इब तक तेरी टेंशन दूर होगी होगी। हाँ, ये तो टेंशन दूर होगी, जब तो मेरे घणी टेंशन होगी थी आपकी, मका जब आपको कुछ होगा तो क्या होगा? पर मेरे ही बना बात समझ में आ गई। ठीक है। समझ में आ गई। पर यो इब आप छुट्टी आ गए होगे कई दिन की। छुट्टी आ गया, ये हमारा कोई काम कोना है। ये वो तो हम देख, इमरजेंसी हो जाता, माणस ने जाना पड़े, रात में भी जाना पड़े। ना, सही बात है। हमारी ड्यूटी ऐसी है। देश ते बहुत कुछ करना पड़े है। ठीक है। तू समझे सारी है। ना, ठीक है। लो, मैं आपकी खीर बना दूं, चूरमा खाओगे? ना, तो माँ हलवा बनावे है। अच्छा। हाँ, फिर। चलो, ठीक। ठंड लाग गई। पहले फिर थोड़ी सी दूध चाय बना लिए, बढ़िया, आज दूध में पत्ती गेर के। ना, चाय ना प्याऊं, मैं तो दूध करके लाऊंगा आपका, हाँ, दूध। इलायची गेर के। चल, ठीक है, बना। राम राम जी, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने। हमने जो नाटक निकाला, इस टॉपिक पे निकाला भाई, जो फौजी होवे हैं, हमारे मन में न्यू रह जाओ, फौजी जावे हैं तो वो शहीद हो के आवेंगे, ऐसा जरूरी नहीं है और हमने डरना नहीं चाहिए। अगर वे देश की सेवा नहीं करेंगे तो हम अपने आप ने सेफ क्यूकर फील करेंगे? और तो हमने तो बल्कि जी करड़ा करके उनती न्यू कहना चाहिए, देश ती जाओ, तो मन्ने जो करी ना, इसमें गलती करी, जो मन्ने घर में कलेश तारया और जो रोका टोकी करी, मेरी सरासर गलती थी, मन्ने न्यू नहीं करना चाहिए था। फौजी बनना तो गर्व की बात है, जो हर किसी की बस की बात ना सै। बताओ। भाई, जिसने देश का सेवा का मौका मिले तो सेवा करनी चाहिए, ठीक है। परिवार ने तो सब ने सोचा करे कि भाई, म्हारा बालक म्हारे तै दूर ना जावे, लेकिन भाई, देश की सेवा भी करनी जरूरी है और अपना परिवार भी, लेकिन परिवार से पहले देश जरूरी है। बोल भी। म्हारा नाटक पसंद आवे तो लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। आप देखते नहीं हो, लाइक नहीं करते, ज्यादा से ज्यादा वीडियो देख्या करो, शेयर कर दिया करो अपने व्हाट्सएप पे। राम राम।